सिंधु इंडस लायर्स फोरम पारां कराची जे सिटी कोर्ट में साईं जी एम सैयद जी 117 सालगिरह के हवाले सां तकरीब मुनक़िद कई वई आहे। तकरीब में मौजूद वकीलन सां ॻाल्हाईंदासीं त साईं जी एम सैयद जी शख्सियत बाबति उन्हनि जो छा चवणो। जी एम सैयद साहब एक हमारी मुल्क के और सूबा सिंध के बहुत ही अजीम लीडर थे। उनकी जो सियासी आइडियोलॉजी है उससे बहुत कुछ सीखने को भी मिलता है। उस पर लोगों की दो राय हो सकती हैं उनकी सियासत के ऊपर या उनके व्यूज़ के ऊपर, मगर मैं समझता हूँ कि कोई भी इस चीज़ से इनकार नहीं कर सकता कि उनकी बहुत ही इम्पोर्टेंट और एक कलीदी उनका किरदार रहा है सिंध की सियासत में और सिंध की तारीख़ में और उसकी सकाफ़त में। साईं जी एम सैयद साहब जी जेका सियासी ख़िदमात हूँ, जेको हुन जो सियासी शऊर हो, हुन जी शख्सियत जा जेके पहलू आहे वो मशले राह आहिनि माण्हुनि जे लाइ, वकीलनि जे लाइ, आम माण्हूअ जे लाइ, सियासतदान जे लाइ, यंग माण्हूअ जे लाइ, पोड़े माण्हूअ जे लाइ, त उहो माण्हुनि खे गाइड थियनि जीअं माण्हू इंस्पिरेशन वठनि ऐं उन रस्ते ते हली सघनि त जीअं मुल्क ऐं क़ौम में बहितरी अचे ऐं पाण इंसान जे अंदरि बि बहितरी अचे, समाज में बहितरी अचे। हिन अज़ीम इंसान खे हिते वुकला बिरादरी जंहिंमें पंजाबी, पठान, उर्दू ऐं मुख़्तलिफ़ क़ौमुनि ऐं नसलुनि जा माण्हू जेके आहिनि उन गॾिजी करे पंहिंजा अक़ीदत जा गुल जेके आहिनि सो पेश कया आहिनि ऐं साईं जी अज़मत मुतलिक़ ॻाल्हियूं थियूं आहिनि। साईं जी सिंध सां मोहबत, दुनिया ऐं इंसानियत सां मोहबत, उन मुतलिक़ ॻाल्हियूं थियूं आहिनि। साईं जो उहो नैरेटिव जेको 31 साल जेल में रहण जे बावजूदु हिन कोर्टुनि में न पेश थी सघियो, अॼु साईं जे नज़रिए ऐं सोच जी फतेह आहे। जज जी कोर्टुनि जा जेके नुमाइंदा आहिनि, बार ऐं बेंच, अॼु सभु ॿुधण ते मजबूर आहिनि ऐं सभु एप्रिशिएट पिया कनि। जॾहिं वॾे क़द जो कदावर माण्हू हो जंहिंजूं एॾियूं ख़िदमात आहिनि ऐं पाकिस्तान वजूद अचो आयो ई उन जे हिकिड़े वोट ते आहे ऐं हुन जे कदावर शख़्सियत खे ख़राज तहसीन पेश करण जे लाइ उनखे हिकिड़ो एज़ाज़ ॾियण जे लाइ असां ऐं ॿियो हितां जी कराची बार एसोसिएशन जे वुकला बिरादरी खे हिकिड़ो नॉलेज ॾियण जे लाइ त बाबा साईं जी एम सैयद छा कहिड़ी शख़्सियत हुई, उन जे लाइ हाणे हिनखे असां वॾे पैमाने ते खणी आहियूं। हीउ त अॼु जो प्रोग्राम त माशाअल्लाह ॾाढो तारीख़ी आहे। साईं जी एम सैयद जे नज़रिए सां तव्हां इख़्तिलाफ़ करे सघो था, पर एज़ अ पर्सनैलिटी उनजी जद्दोजहद जेका रही आहे, मां सम्झां थो माण्हू नेल्सन मंडेला जो मिसाल ॾींदा आहिनि, पर मां चवंदो आहियां त नेल्सन मंडेला खां बि वधि अगरि जद्दोजहद रही आहे साईं जी एम सैयद जी रही आहे सॼी ज़िंदगी। ॾिसो, साईं जी एम सैयद पहिरियों शख़्स हो जंहिं करारदाद पेश कई। ॿियो कहिड़ो बदिलाव हुन जे नज़रिए में न, बदिलाव जेका बंदर बांड थी हिते हासिल करण वारनि में थी, तंहिं ते एहतजाज थिया ऐं पंहिंजी जदोजहद जो आगाज़ कयूं। कराची बार जे दोस्तनि अॼु तारीख़ी कमु कयो आहे ऐं हीअ जॾहिं तइदाद में सभु वकील गॾु थिया आहिनि ऐं जेको साईं जी एम सैयद जो पैगाम शेयर थी रहियो आहे ऐं जंहिंमें पाकिस्तान बार काउंसिल, सिंध बार काउंसिल ऐं गॾोगॾु कराची बार ऐं ॿिया सॼे माना सुठा सुठा वकील हिते मौजूदु आहिनि, उहो सॼो प्रूफ करे थो त साईं जी एम सैयद केॾी वॾी अज़ीम शख़्सियत हुई। असां त साईं जी एम सैयद मां हिमतूं सिखियूंसीं ऐं इंसानियत सिखीसीं, हुसैन जी राह सम्झीसीं, लतीफ़ साईं सम्झोसीं ऐं साईं जी जेका अज़मत है वो इंसानियत समझीसी। हमारा मकसद है जो जी एम सैयद की शख्सियतें नौजवान वकलाओं को जो उनके बारे में बताना है कि वो किस आला पाए की शख्सियत थे। मैं कहता हूँ वो वर्ल्ड वाइड शख्सियत थे, सिर्फ पाकिस्तान के सतह के शख्सियत नहीं थे। जी एम सैयद ही ने जो है कॉन्स्टिट्यूशन पास करवाया पाकिस्तान के लिए। आखिर क्या वजूहत थी कि जी एम सैयद जो है कि एक रुख दिखाया जाता है, दूसरा रुख दिखाया नहीं जाता है, तो लिहाजा उस चीज़ को, उस लोगों को अवेयरनेस देने के लिए, उस चीज़ को जी एम सैयद की शख्सियत को या उजारा करने के लिए हम लोगों ने ये प्रोग्राम किया। जी एम सैयद के हवाले से मैं सिर्फ ये कहना चाहता हूँ कि बरसग़ीर पाक हिंद का सबसे अजीम लीडर, सबसे खूबसूरत लीडर जो सिंध की मिट्टी से ताल्लुक़ रखता था, और ये हमारे लिए फ़ख्र है कि हम जैसे जी एम जैसे लीडर हमारे इलाके में पैदा हुए थे और उन लोगों ने पाकिस्तान की बनाने में बहुत बड़ा किरदार अदा किया है। और एक स्कॉलर की हैसियत से यहाँ सिंध अवाम, पाकिस्तान के अवाम
पश्तून, बलोच, सिंधी सब उससे मुस्तफ़ीद हो रहे थे। तकरीब में शरीक सीनियर वकीलन जो ॻाल्हियूं ॿुधियूं उन्हनि जो चवणु आहे त साईं GM सैयद एशिया जो तमामु वॾो लीडर हो। कैमरामैन फराज़ मीराणी सां गॾु आरिफ नाइज, अवामी आवाज़ TV, कराची। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk